स्वागत है सब रो, गुड मॉर्निंग, बहुत बहुत वेरी वेरी। सुबह उठी 5 बजे। ज्यादा कुछ लगाऊं कोनी, लेकिन मेहंदी लगा ली। राते खाणो खायो, मैं बाद में लगाऊं, बाद में लगाऊं, मेहंदी रहगी धरी धरी और कपड़ा भी रह गया है। बेटा, म्हारा आपरा दूजो रसो बरे सिलाई दी। आज जावणो है मायरे, तैयारी करनी है और सुबह 5 बजे खपण लागी जा, मेहंदी लगी एक हाथ रे और पगों रे ते लागी। तो पूरो दिन मिलिया रहे आगे और वीडियो बताऊंला। रखड़ गई परी उल्टी पुल्टी। कपड़ा अजे ताई पड़िया है, पूरा ही बिखेरुड़ा, सेट करना है। तो मिलो आगे पूरी वीडियो। इसमें हम तैयार हो गया मायरे लिए और म्हारा देवर जी आया। प्रेस करे बैठा आपरे कपड़ों री। ये हाल है मायरे। क्या ट्यूबवेल हाल जुड़ा था, जके कपड़ा हाल भरीज गया। तो मैं हो गया तैयार। कितनी बजी? 11:45 हुई है। तो देखी लागे कणा करा पासा रवाना जो रही हो। फाइनली हम पड़ा करिया और ये तैयार, मोर लक्ष्मण जी करिया है प्रेस। तो जाओ आज पूरे दिन और मोरे आगे चलती फिरती दुकान जो गेला करे जाओ हुआ। और आ जाया, बढ़िया आया।